ए जी का हर बार तो हमनी के छठ गा बजा के ए तरीका से करबे करे नहीं जा। हाँ तो काहे ना अब की बारी कुछ नया तरीका से गा के छठ मनावल जाओ। पूजो में नया तरीका होला का? हाँ जी कुछ गाई ना। पहले तो ही शुरू कर। हाँ तो सुने। पेन्हिना बलमा जी पियरिया चली छापा राखे घा का चाही बासा के बहंगिया बहंगी लेके चलब घाट काजी पुरान के नियन गावे लगनी तनी डीजे में गाई। डीजे में कैसे तू ही शुरू कर। हाय से पेन्हिना बलमा जी पियरिया ए जी पेन्हिना बलमा जी पियरिया चली छापा राखे घाट चली छापा राखे घाट का चाही बासा के बहंगिया बहंगी लेके चलब घाट। ए अम्मा जी तनी रौरो नाची। बाट जे पूछेला बटोहिया बाट जे पूछेला बटोहिया ई दल के करा के जा तू तया हवे रे